जो कर्मचारी था वो बंधक बनाया। पहली बार आप देख रहे हो, दीवारें ठा दी। रजवान बादी आसमान में देखो भाई, किस तरह की चोरी है, ये डाका है। मतलब तुम 1, 2, 3 फेल कर दी, रजवान बादी, हाँ। चलो, सारे दर्शकां नै देसी पत्रकार करमू की राम राम। आमतौर पर बहुत सारी घटनाएं तो हमने देखी होंगी वारदात की, हीरा, सोना, चांदी, जेवरात, गाड़ी, घोड़ा, लेकिन हमने कहा था भई दीवार चोरी होगी, दीवार उड़ा ली। और एक नंबर आया था गाड़ी का, इस गाड़ी का नंबर आया था। फिलहाल जो इसके ऊपर आरोप लगाए थे, हालांकि कल मैं उस, क्या नाम, अर्जुन तै कहूँ था एक बात, मैं कहा, "भाई, थारा कोई डिस्प्यूट हो, पुराना रोला हो, लेन देन हो," उस चीज तै उसने मना कर दिया था। और या वा गाड़ी है क्रेटा, जिसका नंबर की बात हुई थी, और इस भाई की या गाड़ी, यू म्हारे कैमरा पा लिया है, और या दीवार खींचण शुरू हो ली भाई। कुछ चीजें आई हैं, नया मोड़ आ गया है दीवार चोरी मामला में। बात तो हम लाई भाई, या वा दीवार लिकड़ण लाग रही रातों रात ही। और फिलहाल इसमें के नया मोड़ आया है, वो हम पूछांगे। एक बार आजा मोहित, उरा नै पीछे आजा भाई, आजा भाई। क्या नाम भैया अपना? मेरा नाम सिल्लू है भाई। सिल्लू भाई, अच्छा, देखो मेरी बात सुनो, या गाड़ी रही आपकी, इस गाड़ी का नंबर बताया था, नू कहा था भई आप लोग आड़े बैठे थे, आप लोगों ने दारू दप्पा करया, उसके बाद या दीवार ठा ली। भाई मेरी बात सुन, इनका आपसी डिस्प्यूट है, फौजी है जिसका ये हड़ला होटल है, ये दोनों इकट्ठे थे। फौजी के साथ आपके ताल्लुकात हैं? हैं, फौजी के साथ हैं, ताल्लुकात हैं, और पुलिस में है वो, उसकी ड्यूटी यहीं है कोर्ट में। पहलवानी करते हो आप? हाँ, बस छोड़ दी थी भाई, कई साल हो गए, एक्सीडेंट हो गया था, उसके बाद छोड़ दी थी। अच्छा, अच्छा। हाँ, तो अपना इनका आपसी डिस्प्यूट है, 1,67,000 रुपये इसने फौजी के देने हैं। मैंने जब पूछा था अर्जुन पे, मैं कहा, "लेन देन तो नहीं थारा?" उस टाइम तो अर्जुन ने मना करया था, भाई, लेन देन की तो। यू नौकर है उसका एड़ा छोटू। आ बेटा इधर आ। बिल्कुल घबराना नहीं तन्ने किसी प्रकार से। कमरा में सो। रेड बुल पिए ना, सिगरेट पिए। फटाफट। चलो, प्राकृतिक आपदा है भाई, देखो मामला में आ गया नया मोड़, मोड़ आ गया। फिलहाल अर्जुन कड़े है भाई? हाड़ है? हैं? के करण जा रहा है? पता नहीं भाई। और वो जो उसका नौकर था? नौकर भी जा रहे हैं, नहीं, नौकर भी जा रहे हैं। अच्छा, देखो, फिलहाल जिसके ऊपर आरोप लगाए गए थे भाई, गाड़ी थी आड़े इनकी, फिलहाल वा गाड़ी भी आ ली है। और यू सिल्लू नाम बताया इन्हें भाई ने अपना, यू भी कैमरा पा लिया है। इसने अपनी बात रखी है, बोला यू है मामला लेन देन का, यू है मामला डिस्प्यूट का। इब इसमें कितनी सच्चाई है, वह सारी चीज प्रशासन के ऊपर बात है भाई। जांच होवे तो दूध का दूध और पानी का पानी हो जाए। तमने जानकारी के के भाई? म्हामने जानकारी है भाई, इसका सारा सामान दाड़ा मेरा फोन में भी पड़ी है, मैं आपने दे भी दूंगा वो चीज। हाँ। ठीक है, इसने तो हम सारा सामान ठा गया। हाँ। उस टाइम बुलाए हो, वो सामान चा तो याड़ा सामान नहीं धरे था छोटू, हैं? याड़ा। अरे जियो वाला नेटवर्क जोड़ ले मोहित। सामान, याड़ा सारा सामान धरे था, कड़ा गया? वो तो अंदर कमरा में धर दे था। ला भाई। भाई, बस। अच्छा, आड़े तै ठा गया? हाँ। ये बताने को ले भाई, भाई, चोर बदल गए। लवा लवा सारा इनती उसमें बगा रखा था। मेरी बात किसने? सुन। इनती। अच्छा। मैं तो ईंट आंट थी नहीं, मैं तो तन्ने भी पता। एक हाथ ताड़ी तो कोनी बाज रही, एक हाथ ताड़ी तो कोनी बाज रही। इब तो मेरी बात सुन, देख भाई, मारा गलत। एक बात तो, एक हाथ ताड़ी तो कोनी बाजी, यूं का कुछ तो बोला, इन अपना घेर लिया उन्होंने। मेरी बात सुन, जो सामान था नहीं इसका सारा, माम यार, जिस टाइम नहीं, दाड़, दाड़, तो न्यू बता, यार, ताला लगा गए थे नहीं, माम उस टाइम ले गए थे कुछ अड़ता। कुछ भी लगा तो ना तो एडल फैंट की पेटी पाई ना कि मैं पाया एड़ा। तो वो बता दो उसी नहीं। अरे भाई, या पहले तो हमने सोचा, हमने सोचा भाई ये जो ईंट है नहीं सोने की होंगी, चाहे इन ईंटां के नीचे नोट दाब रखे होंगे, चाहे सोने चांदी। जे माम ना पाड़नी होंदी, बैंक नहीं पाड़ लेंदे मामा, जिसमें 20-30 करोड़ रुपये भी पांदे। शिफ्ट कुर करेगा। चार तो कमरे हैं इसमें। चार भी करा दो। एडी सी छोरी ने लिया भाई पंडित छोटी सी ने। अरे रहने दे, तू छोड़ के। गंदे काम करावा है इसका फौजी के लाड़ी। देख ले। फौजी है बढ़िया आदमी। कौन धरण देगा भाई अपने बाहर नहीं बता, 40 से की देख ले। इसका देख ले लाई। और किधर तू छोड़ पर है। क्या चीज? कौन दे देगा? ये पराना भी तो धरी जा इसका चीज। चलो फिर भी एक चीज, मैंने एक बात बताओ सिल्लू, रोला फौजी का रिश्का। फौजी का रिश्का भाई, हाँ। हमने तो इस एक चीज कही थी, पंडित जी तो माँ हमने बीच में ना लेवा, माँ का गला लेवा तो उसने क्यों दी भाई? भाई, इतना का तो उसको होटल को नहीं, इतना की मेरी गाड़ी नाम दे दिया, कौन कौन थे इन्हें पता था। उन्हें न्यू ना बताया, मारा भी फिर नाम में ले देता भाई, वह भी थे, पर पाँच सात हम हो गए और कौन रह गया? तू गाड़ी तो चढ़ाई का किसने बुलाई भी है? करमू भाई, गाड़ी तो मारी दे दी ने। अरे किने बुलाए भाई? ये दीवार देखो, दीवार। आ जा भाई, आ जा भाई, आ जा, आ जा। अरे, एक चीज और देख करमू, ना कोई हिस्सा बन रहा है इस होटल में था। अच्छा। कुछ भी नहीं, हिस्सा पत्ती इस होटल में था। नहीं, एक बात तो सुनने में आई थी भाई, यू इकट्ठा है मामला। मेरी बात सुन, यू कोई हिस्सा पत्ती नहीं बन रही इसमें भाई, किसका कौन सा? दोनों ये तो खुद चौधरी बन रहा। दोनों सिर का। हाँ, अगला ने एक चीज कह दी भाई, या ले ले या दे दे। लगा दी। उन्हें सारी रिटायरमेंट फौजी ने लगा दी। एक मिनट, थाम जिस तरह आ रहे थे, थाम के करो थे? भाई, म्हाम तो दादा नै लिया था सुबह नै। हाँ। म्हाम उसनै बुलाए थे। हाँ। मैं तो खा पी गया, अपना जा भी ले दे, म्हाम जाड़ा था, ठीक है। उसने करे बाद में के उसने दादा नै आ गया, सारे की वीडियो भी पड़ी है इसमें, जिसने जो काम किया था। ये डीवीआर कैमरे किसने पाड़े? कुछ भी कोन्या, डीवीआर है कोनी इसमें। हाँ, थे, कमरे थे। कौन से थे कमरे? दिखाइए तार कड़ा। अरे तू एक बात है, कोई तो तू न्यू कह पहले ये सामान ठा के इनने गेरा, किन्ने गेरा वो ठा के? हाँ? वो तो वहाँ गेरे ठा के, अर्जुन नै रुस्ती। और फिर कैमरे किन्ने गेरे ठा के? कैमरे तो यहाँ ले गए थे पाड़ के। बोल भाई, you new कह कैमरे तो हम ले गए। भाई, कैमरे में ना दिए। कैमरे की कड़ियां करमू, वा चीज दिखा दे, तार भी तो लाग रही होगी कैमरे की। एक ओड़ लाग रहा था कैमरा गोल, और एक एड़ लाग रहा था। 15,000 की बड़ी। तमने यो सामान क्यों उठाया था हमने ते? यू? हाँ। सामान था थारा यू? हैं? उनती बेरा ही तो। हाँ, पर ठाया था सामान? हाँ। ये छोरा सच्ची बोल रहा है सारी, देखो। अरे इनती बोला वाला वो सारा उसमें तरिया रख्या था। सवेरे काटे हुआ ना। जो एक कमरे थे, इन का तोड़ के इनती गेरे। हाँ। और जो अपना लोहा लावा था, वो इनती उसमें रजाया में गेरा, तो उसमें मौका पे देख ले। हाँ। वो तो रसबा पे वीडियो आ ली, वो तो आ ली। एक चीज बता। अरे अली जी, जो सी बात हुई है, वो अपना ये बतान लग रहा। एक बात बता, करमू, थोड़ी सोचण की बात है। ये कल तो न्यू कहता कि हम बंदी बना दिए, मेरे नौकर बांध दिए। लेन देन है, या बात न्यू बता। हाँ, ना कोई बेरा नहीं लेन देन, ये लड़का तो मेरा। अच्छा, बंदी, दो बात आई। बंदी बनाने वाली बात बताओ। कल झूठ नहीं बोला। बंदी का मन्ने कोनी बेरा। हाँ। मैं तो आज उस दिहाड़ी पे बुलाया था। अच्छा, अच्छा। और मैं ज्यादा है रहा हूँ। अच्छा, बंदी ना, सुनो, कल कैमरा पर न्यू कही थी, बंदी बना दिए, यूं नाटन लग रहा, बंदी बना दिए। न्यू कहा, हम कमरा का भीतर रोक दिए। रोक दिए थे, जब हम सुत्ते जाण लाग थे। हाँ? सामान ढोया तेरा छोरा नै, जे वीडियो दिखा दी, फिर कड़ा बड़ा का। मेरा छोरा ने सामान ढोई तो कान लग रहा, ईंट नहीं ढोई। ईंट ढोई है। ला, इब कड़ा बड़ा का। हाँ। तो फिर तन्ने ना ढोई है थी। तन्ने कहना ढोई है। दिहाड़ी लेऊंगा। तो देगा, दिहाड़ी लेऊंगा भाई। तो ना उल्टा काम का, सुन की बात। पहली बात तो तेरा पंडत बटे हुआ, तेरा पंडत। ना, ना, कोई भाई, जातिगत कोई बात नहीं, जातिगत कोई बात नहीं। सुनो। एक मिनट सुनो भाई, यो किसका मकान है? एक बार न्यू, ये किसकी दुकान है? दुकान किसकी है? यो फौजी का होटल है। वो कड़ै है, फौजी कड़ै है? फौजी थाना में, ठीक है। बात है, फौजी ने लिया मौका पे, अर्जुन ने लिया मौका पे। मारी गाड़ी का नाम कहंदा लेवे? अरे मान ना मेरा कहंदा लेवे? बीच में, बीच में होकर मैं तो बीच में, तुम इस बीच में क्यों फंसाओ? आपस में, आपस में, सुनो, आपस में, आपस में रोला नहीं। बात करो। फौजी आवड़। एक तो फौजी ने बुलाओ, एक अर्जुन ने बुलाओ। फौजी ले फोन कर भाई, फोन कर। अर्जुन ने, ले फौजी ने मैं करूँगा। अर्जुन ने मैं करूँ, फौजी ने तुम करो। आपस का रोला, आपस का रोला, फिर तुम में क्यों? भाई, सुनो, सुनो, एक मिनट, वही तो बात है, रोला तो आपस का, फिर वो काम हो गया, बोला, झोटे झोटे बड़े झुंडा नुकसान। रोला इनका आपस का। एक मिनट सुनो। भाई, ये तो चल ना, मेरी गाड़ी भाई। काम करने का क्या मतलब है? तो बताऊं, तेरा ये नंबर उसती लिख लिया। दो चीज लिकड़ के आई है जो मेन है। फौजी के लिए, एक मिनट भाई। रामू भाई, ये जंगल है, टायरां की दुकान लो है। गाड़ी है, जंगल है। दो बात जो लिकड़ के आई ना, नहीं, वो आई भाई, एक तो इसका लेन देन वाला मामला है, डिस्ट्रीब्यूटर वाला मामला है। वाला भीड़ में था भाई, भीड़ में था। यानी कि कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना, रोला तो है लेन देन का। लेन देन का। रोला डिस्ट्रीब्यूटर। क्या की आड़ ले ले। हाँ, फिर वही बात हो रही है तो। ये तो चाहे तुम मन्ना मुंडा कर लेता। तो तेरा साथ बोला जो भी कहो। भाई सुनो। कल इन पे दबाव में एक वो भुंडी बात है, कहनी पड़ती, बोला, चूरने चूतड़ा में गहने टांड पे वो काम हो रहा है मेरे। भाई, करमू आ रहा है। भाई, इतने उससे ज्यादा बुलाओ, बुलाओ। उन्हें फौजी ने बुलाओ। बात है। हाँ भाई अर्जुन, एक मिनट, स्पीकर पर कर भाई, स्पीकर पर कर इसका। रुक जा भाई, भाई सुन रहा है अर्जुन, तेरे तो मैंने कल एक बात कही थी, म्हारा थारा लेन देन तो नहीं कोई पुराना। अर तने नाट्या, अर भी नाट्या तू। अर ये न्यू को 1,67,000 रुपये फौजी के देने, इसने अर्जुन ने। बनाए ये बालक। और फिर दूसरी बात, तने कही भाई कोई डिस्ट्रीब्यूट कोनी, या इसके नैरपण कोनी रहता रहे इसका शोरूम का। दूसरी बात, या तेरी झूठ लिकड़ गई। तीसरी बात, तने न्यू कही भाई ये बंधक बनाए, सामान तो हमने उरला कान का ठहर के यू क्यों उठाया भाई? यू उरला जो फौजी वाला कैबिन था यू। तो उन्होंने कहा सारी चीज लेके ठा गया, सारी वीडियो। ये जो गाड़ी नंबर तने बताया था ना, वो बंदे कैमरे पर लाइव चल रहे हैं इस टाइम। या गाड़ी खड़ी भाई को और म्हारा गाड़ी का नंबर दिया और बोला इनका डिस्ट्रीब्यूटर है आपस का। गूगल पे कर रखे। हमने तो वो बोला। 200 रुपये तो कोनी कर रखे। हैं? तो 200 नहीं तो नहीं। अरे तो 200 रुपया। 200 भी ले, गूगल पे कर रखे इसने। हाँ। ये बोला फौजी ने बोला भाई, सुनो। फौजी ने बुला लियो, फौजी ने और बुला। हाँ, बात है, दो ही मुंह दुइयों होंगे, जब भाई, मेरी बात सुन, एक बात बता, सामान छोटू है, सारा सामान याड़े पड़्या था न्यू का न्यू। सारा सामान तो पड़्या था, मेन चीज तो कोनी पाई उनती। मेन तो वो झांकी थी, वा तो नहर में जा ली भी, वाम को कटवावांगे सुना। अरे बता बात। इनका रोला आपस का था, तो बीच में भाई, फिर नाम लिया इसका तो। सुन, म्हारा क्यों नाम गाड़ी का नंबर दिया है? क्यों गाड़ी का नंबर को नहीं है ना, मैं तो इतनी पहले कहूँ भाई, तन्ने के लोड़ अपना कुछ भाई, हम तो अपनी बताण लाग रहे हैं। कल इन पर दबाव में तो बयान दुआ है, इनका गांव का वाल्मीकि आंगा। नहीं बोले, हमें बंदी बना दिया, मुंह बांध दिया। देखो, ऐसा है। बांध रखे। सुनो, मेरी जो पत्रकार, सुनो। मैं बाहर सोण ले रहा था वो, डर के मारे। उनका फोन खोस लिए थे सारे। सवेरे दे के गए यहाँ, और ताली तूली ले गए थे यहाँ, देख, लॉक तोड़ रखे माना। ला जी, ला भाई। इसका क्या है? लॉक तोड़ रखे? हाँ? कौन से लॉक? कौन का मना खोल होटल आ गया, ये लॉक सारे इसने तोड़े हैं, पाछा देगा होटल के भी। फिर इनने माना खोलना तो पड़ेगा। प्रशासन आया था मौका पे, पुलिस प्रशासन ने सारी चीज देखी, न्यू की न्यू थी, फोटो भी है प्रशासन के पास, होटल की भाई, जो सामान न्यू का न्यू था, ठीक है, इसने के करया, तो कर्म भाई, इसका बिगड़ता कुछ ना, उनका बिगड़ता। माम तो भाई कुछ नहीं, होटल आवा कुछ नहीं बिगड़ता, मेरी बात सुन, तो उसने वीडियो लेके प्रशासन वाले बना के इसका भाई, सारा सामान न्यू का न्यू पड़या, इसकी टुंटी चुआ दिया इसकी, पंडित जी की। तो अपना इसने कहा कि भाई, न्यू न्यू टुंटी चुआ। न्यू बोले, तारीख कहाँ तक ले? 15 तारीख तक ले रखा था ये उसने। अच्छा, इसका वो कोनी कर रख्या? वो बंटवारा कोनी हो रहा इसका होटल का भाई। You matter था। यू रोला कुल मिला का आया, बंटवारा का, डिस्ट्रीब्यूट का, लेन देन का। फिलहाल इसमें पूरी सच्चाई कितनी, वा एक जांच का विषय है। और फिलहाल इन भाइयों ने कहा, भाई, म्हारी गाड़ी का नंबर बताया था, तो सीधे कैमरे पे आए हैं। इनने बताई यह बात, भाई, कोई लेन देन इनका है और इसका बंटवारा कोनी हो रहा, भाई, इसका निरपण नहीं आ रहा, भाई, यू हिस्सा इसका, यू हिस्सा उसका। तो इस वजह ते राड, मतलब, वो कहा ना, राड तो बैड, वो बैड भी कोन चली इनकी। तो फिलहाल ये चीजें हैं। और एक चीज और है करमू भाई, हाँ। ये छोटा बालक है, इस पर बाल मजदूरी करावे यू। या चीज भी देखना। हाँ? कैसा लगा यू? उनका सरकार नौकरी देवा, वो दे, यू पड़ेगा, यू गुंदा कड़े के करेगा भाई, तो पहले जो इब्बो तो यू काम करा दिया नहीं, आगे के करागा? फिर इस पे क्यों तो भाई, एक वो चीज इस पे क्यों कराओ काम बालक पे? यू स्कूल में था, हट गया था। अच्छा, फिर वहाँ यू फिर मलंग बनावा। इसलिए फिर मैंने अपना यू ज्यादा ले दिया था। पढ़ने का जी नहीं करता तेरा? मैं कोनी पढ़ता। हैं? कोनी पढ़ता मैं। पढ़ता कोनी, कटेगा? हैं? पढ़ता कोनी, कटेगा ये तो। पढ़ता है तो फिर ये उरा लाया। देख, मैं तो एक को चीज कहना चाहूँ भाई, ना तो म्हारा कोई मैटर है, इसमें मानना ना इस मैटर में इन्वॉल्व करो पंडित जी। मैं तो एक को चीज कहूँ, तना मीडिया के माध्यम था, जे म्हारा गलत होगी नहीं, फिर हम तो इस पर पंडित पर लिखवाया के ले लेंगे, ठीक है, फिर हम दूसरा से आप चलो, फिलहाल एक तो इसको है ना, कोई भी देखो, मेरी एक रिपोर्टिंग का उसूल रहा है भाई, जाति पाति पार्टी धर्म संप्रदाय से ऊपर उठ के। इब अगली जो वीडियो देखो, म्हारा काम है सुलझाण का, उलझाण का कोनी, और म्हारा काम है बात बनाण का, बिगाड़न का कोनी। तरीका है, कोशिश करी जा सके भाई, एक पंचायती तौर पे एक फैसला हो सके है। एक साइड फौजी बैठ जाएगा, एक साइड अर्जुन बैठ जाएगा, पार्टियां का रोला है इनका। और भाई, आपस में जो थारी सुलह होती है, बैठ के सुलटा लियो। और मैं पंचायती के तौर पे, हैं? हाँ भाई, तो इब भाई 220 हमने ले ले, ले ले, चाहे गूगल पे फेर कर देंगे भाई। कै रुपये? ना, ना, दे दिए थे दादा नाश्ता। ना, और कर देंगे 200, तो कोई बात। रोटियां खा रहे हैं भाई थारे, कदे आड़ा रोटी। तो बता भाई करमू। जिस लो आए थे नहीं, मन्ना तो मेरे 500-700 रुपये इस पे ज्यादा करे आया था। जे म्हारे मन में ऐसा कुछ होंदा नहीं, माम उसना गल्ला नहीं रोक लेंदे। चलो भाई पंडित जी, तो भी भीतर हो ले। चलो, कमेंट करके आप अपनी राय दियो। और एक और वीडियो में यदि चाहोगे, मैं दोनों हाथ कहूँ, अर्जुन ते भी और फौजी ते भी, एक साइड में अर्जुन बैठ जाएगा, एक साइड में फौजी बैठ जाएगा, और मिल के पंचायती तौर पे, मैं एक पंचायती के तौर पे आ जाऊंगा। सुलझाना चाहते हो, सुलझा लो, बाकी भाई उलझने वाला कोई इलाज नहीं। क्यों भाई? बस सही है। वो काम में पहले यू भुंडा होगा, यू भुंडा होगा, माम भुंडे होंगे, माम ने भुंडे ना करो भाई। रोला थारा लेन देन का, आपसी वो सुलटो, कर दो शेयर भाई।